वीवर तितर बिल्कुल बोल गया इस झाड़ी दे विच बुलंदा पे जड़ी आ सामने झाड़ी है। अस्सलाम वालेकुम वीवर की हाल है, ठीक हो? तबीयत से ठीक है? मैं शायद रसूल ते तुसा वेदे पे हो साडा यूट्यूब चैनल वेरी मुंडा। वीवर तितर दे देसी तितर दे शिकार ते आ गए हैं। वीवर नु लोकेशन चेक करा, लोकेशन चेक करा। वीवर मादी है साढ़े कोल इस दियां देंदे पे आवाज़ां ते तितर दी इत्थे जनाब सानू एक दोस्त दस्या भी इस जगह दे विच ना तितर वधा है ते पहले आवाज़ां दिसां जिवें ही बोलिया ते उस दा बाद दे विच पता लगसी जेहड़ी जगह ते होया जाल पा के ते इंशाल्लाह उस दी हंटिंग करसां। तुसां साडे नाल रहना है, मेहरबानी करके साडी वीडियो नू लाइक और साडे यूट्यूब चैनल वेरी मुंडा नू सबसक्राइब करना है ते हुण आवाज़ां दे के ते तितर दा पता करेंदे पे भी तितर केड़ी साइड ते जिमें ही पता लगा तो फौरन अस जनाब उसते आए बुलंदा पे आई आए बुलंदा वीवर वीवर तितर बिल्कुल बोल गया इस झाड़ी दे विच बुलंदा पे जड़ी आ सामने झाड़ी है ते अस जनाब हुण उस दी हंटिंग ते जांदे पे। चेक करो भी
ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੰਟਿੰਗ ਵੀਵਰ ਅੱਜ ਦੀ ਜ਼ਬਰਦਸਤ ਸ਼ਿਕਾਰ ਜਨਾਬ ਦੇਸੀ ਤਿੱਤਰ ਦਾ ਮੂੰਹ ਪਾੜ ਗਿਆ ਗਰਮੀ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ। ਇਹ ਜਨਾਬ ਕਿਸੇ ਦੋਸਤ ਸਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਵੀ ਫਲਾਂ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਉੱਤੇ ਦੇਸੀ ਤਿੱਤਰ ਵਦਾ ਅਸਾਂ ਜਨਾਬ ਠੀਕ 10 ਵਜੇ ਫਸਟ ਟਾਈਮ ਤੇ नहीं आ सकिया, लेकिन अज मौसम बड़ा खुशगवार है, ठंडा मौसम आई मादी ला के आया जिमें ही आवाज़ा दित्तियां ते जनाब फौरन इस झाड़ी दे विच बोलिया सानू पता लग गया ते असा जनाब इसनू हंट कर